अस्सलाम वालेकुम। आज 30 मार्च 2026 को कुछ न्यूज़ हैं जो आपके साथ शेयर करनी है। कुछ अपडेट्स हैं ईरान जंग के हवाले से जो आपके साथ शेयर करना चाह रहा था। सबसे पहले चलते हैं ईरान की जंग की तरफ। ईरान की जंग जब चौथे हफ्ते में दाखिल हुई तो मुत्तहदा अरब अमारात तहरान के लिए एक वाज़ेह हदफ बन गया। ईरान ने अपनी हिकमत अमली तब्दील करते हुए सिर्फ इसराइल का सामना करने पर तवज्जो महदूद नहीं रखी, बल्कि गल्फ़ को ऑपरेशन काउंसिल के रुकन ममालिक की तरफ हज़ारों ड्रोन्स और मिसाइल दागने शुरू कर दिए। इस जंग के दौरान तेहरान ने अपने पहले दिए गए धमकियों पर अमल करते हुए खित्ते में अमरीकी फ़ौजी अड्डों को निशाना बनाया। ख़ास तौर पर मुत्तहदा अरब अमारात पर तवज्जो दी। ये वाशिंगटन और इसराइल के लिए एक वाज़ेह पैगाम था जिनके अबू ज़ैबी के साथ मामला थे। तनाज़े को मज़ीद वसअत देकर ईरान तमाम फ़रीक़ों के लिए जंग की कीमत बढ़ाना चाहता है और साथ ही खलीजी रियासतों पर दबाव डालना चाहता है कि वह अमरीका को जंग बंदी कबूल करने पर मजबूर कर दें। इसके जवाब में अबू ज़ैबी ने तेहरान के ख़िलाफ़ गैर मामूली सख्त लहजा इख्तियार किया और धमकी दी है कि वह आबनाए हुर्मुज़ को महफूज बनाने के लिए अमरीका की क़यादत में होने वाली कोशिशों में शामिल हो सकता है, जो कि उसकी रिवायती पॉलिसी यानी मुज़ाकरात और अच्छे हमसाया ताल्लुकात से एक वाज़ह इन्हिराफ है। मीडिया रिपोर्ट्स के मुताबिक ईरान अपनी जंग में सिर्फ इसराइल को ही निशाना नहीं बना रहा था, बल्कि इसका असल हदफ खलीजी रियासतें, ख़ास तौर पर जंग के इब्तदाई 2 हफ्तों में। अल जज़ीरा कतर की रिपोर्ट के मुताबिक 11 दिनों के हमले जो हैं उनके आदाद व शुमार से ज़ाहिर होता है कि इसराइल तेहरान का बुनियादी हदफ नहीं था। रिपोर्ट में बताया गया कि इसराइल पर सिर्फ 433 हमले हुए, जबकि अरब ममालिक को 3100 हमलों का सामना करना पड़ा। अच्छा, इसकी वजह यह भी है कि जितनी भी बेस है अमेरिकन बेस जितनी भी हैं वो सब खलीजी रियासतों में ईरान के चारों तरफ हैं और इसराइल को प्रोटेक्ट कर रही हैं। इसी वजह से यमन के हूसी बागियों ने हफ्ते के रोज़ इसराइल पर मिसाइल हमले किए और कहा कि आने वाले दिनों में मज़ीद हमले किए जाएंगे। यमन की बैनुल अक़वामी तौर पर तस्लीम शुदा हुकूमत ने ईरान पर इल्ज़ाम लगाया है कि वो बार बार मुल्क को इस तनाज़े में घसीटने की कोशिश कर रहा है। ये सूरत हाल इस वक्त सामने आई जब खलीजी ममालिक की अहम इंफ्रास्ट्रक्चर्स पर हमले जारी हैं, जबकि एमिरेट्स ग्लोबल एल्यूमिनियम ने बताया कि अबू ज़ैबी में इनका सबसे बड़ा प्लांट शदीद नुकसान का शिकार हुआ है। इसी दौरान अमेरिका ने ऐलान किया कि तकरीबन 3500 फ़ौजी एहलकार जंगी जहाज़ USS ट्रिपोली के ज़रिए ख़ित्ते में पहुंच चुके हैं। अब इस पर यह देखना है कि आने वाले दिनों में ईरान क्या सोच रहा है और वो किस तरीके से इसको हैंडल करेगा। इसके अलावा रियूचर्स में एक और ख़बर लगी। रियूचर्स अखबार है और हफ्ते की सुबह सवेरे वो बता रहा है कि इसराइली डिफेंस फोर्सेस ने बताया कि उन्होंने यमन से दागा गया एक मिसाइल शनाख्त किया गया है और AFP के मुताबिक जंग शुरू होने के बाद ये यमन की जानिब से पहला हमला था। इसी दौरान इसराइली फ़ौज ने जनूबी लबनान में एक फ़ौजी की हलाकत की तस्दीक भी की जहाँ उनकी मौजूदगी है। उन्होंने ये भी ऐलान किया कि हफ्ते के रोज़ उन्होंने ईरान के दारुल हुकूमत तेहरान में कमांड सेंटर्स और असलहे के मराकज़ को निशाना बनाने के लिए मिसाइलों की एक नई लेयर दागी है। ये सब इस बयान के बाद हुआ जब ईरान के हिमायत याफ्ता हूसी ग्रुप के तर्जुमान ने कहा कि अगर मशरिक़ वस्ती में ईरान पर हमले जारी रहे तो वो भी जंग में शामिल हो जाएंगे। टेलीग्राम पर जारी बयान में यमनी मुस्लिह अफ़वाज हूसी धड़े के तर्जुमान याहिया सरी ने 3 शराइत बयान की जिन पर वो जंग में शामिल हो सकते हैं। नंबर 1, अगर कोई और मुल्क अमेरिका और इसराइल का साथ मिलकर ईरान के ख़िलाफ़ शामिल होता है। नंबर 2, अगर अमेरिका और इसराइल बहिरा अहमर के ज़रिए ईरान या किसी दूसरे मुस्लिम ममालिक के ख़िलाफ़ कार्रवाई करते हैं। नंबर 3, अगर ईरान के ख़िलाफ़ कशीदगी मज़ीद बढ़ती है। अगर ये तीनों शराइत पूरी हो जाती हैं तो यमन जो है वो ईरान के साथ इस जंग में कूद जाएगा। हूसी एक मुसल्लह सियासी और मजहबी गिरोह है जो यमन में शिया मुसलमानों की ज़ैदी अक़लियत की नुमाइंदगी करता है। वो ख़ुद को ईरान की क़यादत में इसराइल, अमेरिका और मगरबी ताकतों के ख़िलाफ़
مزاحمتی اتحاد کا حصہ قرار دیتے ہیں، جس میں حماس اور حزب اللہ جیسے گروہ بھی شامل ہیں۔ یہ گروہ 1990 کی دہائی میں قائم ہوا اور ابتدا میں اسے انصار اللہ کہا جاتا تھا، جس کا مطلب تھا اللہ کے مددگار۔ بعد میں اس کا نام بانی حسین الحوثی کے نام پر رکھا گیا اور ان کی وفات کے بعد اب اس کی قیادت ان کے بھائی عبد الملک حوثی کر رہے ہیں۔ گزشتہ 24 گھنٹوں کے دوران صرف اسرائیل ہی نہیں بلکہ دیگر خلیجی ممالک بھی اس تنازع کے اثرات کا شکار رہے ہیں۔ ہفتے کے روز متحدہ عرب امارات پر کئی ہفتوں میں سب سے زیادہ بیلسٹک میزائل حملے ہوئے۔ ایمریٹس گلوبل ایلومینیم کے مطابق ابوظہبی میں ان کے پلانٹ پر حملے سے نہ صرف شدید نقصان ہوا بلکہ متعدد کارکن بھی زخمی ہوئے۔ دوسری جانب کویت میں بھی بین الاقوامی ایئرپورٹ کا ریڈار سسٹم بھی بری طرح متاثر ہوا ہے۔ لیکن ایسا لگتا ہے کہ یہ جنگ جو ہے اب وہ بڑھتی ہی جائے گی اور یہ سمٹنے والی نہیں، کیونکہ یہ ایسا ہے کہ یہ پری پلان ہو سکتا ہے۔ 2022 سے مشرق وسطیٰ میں آغاز ہوا اس جنگ کا اور غزہ کے اوپر سے اسٹارٹ ہوا اور پھر یہ اب پھیلتی جا رہی ہے۔ بیچ میں بھی اسٹرائک ہوئی، پھر وہ رک گئی، لیکن مذاکرات کامیاب نہیں ہو سکے اور آنے والے دنوں میں بھی یہ ایسا لگتا ہے کہ مذاکرات کامیاب نہیں ہوں گے، کیونکہ یہود اور نصارہ کبھی بھی مسلمان کے دوست نہیں ہو سکتے۔ تو ان کا کوئی اور پلان ہے اور اللہ نے اپنی تدبیر کچھ اور رکھی ہوئی ہے، تو آنے والے وقتوں میں پتہ چل جائے گا۔ بلومبرگ کی ایک اور رپورٹ جو ہے وہ مجھے آپ کے ساتھ شیئر کرنی تھی، آج کی خبر ہے۔ سعودی عرب میں ایک فوجی اڈے پر ایرانی میزائل حملے کے نتیجے میں کئی جنگی طیارے متاثر ہوئے اور ایک قیمتی E-3 سینٹری ابتدائی وارننگ اور کنٹرول طیارہ تباہ ہو گیا۔ یہ اس طیارے کی جنگ میں پہلی تصدیق شدہ تباہی ہے۔ تقریباً $300 ملین مالیت کا یہ طیارہ حالیہ دنوں میں پرنس سلطان ایئر بیس پر حملے کے دوران نشانہ بنا۔ غیر مصدقہ تصاویر کے مطابق طیارے کا پچھلا حصہ مکمل طور پر تباہ ہو گیا، جس کے بعد یہ پرواز کے قابل نہیں رہا۔ یہ طیارہ AWACS جس کے اوپر گھومنے والا ریڈار ڈسک نصب ہوتا ہے، دور دراز خطرات کا پتہ لگانے اور دیگر جنگی طیاروں کی رہنمائی کے لیے استعمال ہوتا ہے۔ یہ فوجی لحاظ سے بہت اہم برتری فراہم کرتا ہے، اگرچہ امریکہ کے پاس ایسے 60 سے زائد طیارے موجود ہیں، لیکن ایک کا نقصان بھی بڑا مالی اور عسکری نقصان سمجھا جاتا ہے۔ سابق رائل آسٹریلین ایئر فورس افسر پیٹر لیٹن کے مطابق یہ ایک بڑا واقعہ ہے۔ اس سے ظاہر ہوتا ہے کہ بڑے طیارے زمین پر بھی غیر محفوظ ہو سکتے ہیں اور انہیں مسلسل دفاع کی ضرورت ہوتی ہے، جو ہر وقت ممکن نہیں ہوتا۔ US سینٹرل کمانڈ نے اس واقعے پر فوری طور پر کوئی تبصرہ نہیں کیا، جبکہ اس کی رپورٹ سب سے پہلے ایئر اینڈ اسپیس فورسز میگزین نے دی تھی۔ اس طیارے کی شروعات 1970 کی دہائی کے آخر میں ہوئی تھی اور اب تک اس قسم کے 3 دیگر بوئنگ سینٹری طیارے حادثات میں ضائع ہو چکے ہیں۔ یہ طیارہ اسی ڈیزائن پر مبنی ہے جس پر مشہور 707 مسافر طیارہ بنایا گیا تھا، جیسا کہ KC-135 اسٹریٹو ٹینکر کے نام سے۔ اب تک ایران کے خلاف جاری مہم کے دوران امریکہ نے کسی بھی انسان بردار طیاروں کو فضا میں دشمن کی فائرنگ سے نہیں کھویا، تاہم 1 درجن سے زائد MQ-9 ریپر ڈرونز مار گرائے جا چکے ہیں، جو ظاہر کرتا ہے اس خطے کی فضائی حدود اب بھی بہت خطرناک ہے۔ امریکی بمبار طیارے جیسے B-52 اور B-1B لینسر طویل فاصلے تک مار کرنے والے کروز میزائل استعمال کرتے ہوئے ایران میں اہداف کو نشانہ بنا۔ ایران اب تک خطے میں 1200 سے زائد بیلسٹک میزائل اور تقریباً 3300 شاہد ڈرونز، جسے سادہ کروز میزائل داغا جاتا ہے۔ ایک سابقہ حملے میں KC-135 طیارے بھی ایک ایئر بیس پر زمین بوس ہو چکا ہے اور نقصان کا شکار ہوئے ہیں۔ تو یہ آپ دیکھیں کہ یہ جنگ جو ہے یہ بڑھتی ہوئی نظر آ رہی ہے، یہ رکتی ہوئی نظر نہیں آ رہی۔ اللہ پاک امت مسلمہ کی حفاظت فرمائے یہود اور نصارہ کے شر سے۔ دیکھتے ہیں کہ آگے چل کر کے معاملات کہاں ریزالو ہوتے ہیں اور کس طریقے سے ہوتے ہیں۔ ہماری نیک تمنا ہے۔ اپنا خیال رکھیے گا، ملتے ہیں نیکسٹ ویڈیو میں۔ اللہ حافظ۔